ए, काम तो हेंग निवड़ गो न फोन कठे रख दियो? मैं भूलोकड़ घणी आगी, फोन रखे न भूल जाऊं कठी कठी। अरे बोलियो बोलियो, कने फोन आयो लिखे। कठे कठे वठे कमरा में बोले रियो। हाँ, लेन आऊं। अरे फोन तो अठे से तो ने के खाक में सोरो ने गोम टिटाड़ो। अरे फोन मां कने से तो मैं तो भूली पी। हेलो, ए झमकुड़ी, थने आज कीकर याद आई? ए, तू तो हावरे गयो पसे फोन ही नी करे, हैं? थने मारी याद आवीस कोनी? अरे, थने ठा कोनी, थू अठे पीर में हेती, जणे कतरी भेळी रेवती आपे। हैं, पाणी लेवान जाती तो हाथे, गोसा लेवान जाती तो हाथे, गायो सरावान जाती तो हाथे। अरे, लोग तो केवता गोम रा के ये दोई सोरियो कठी लापी खावान जाए तो ही हाथे, अरे, वड़िया जाए तो ही हाथे, ये हाथे हाथे रे। अणोरे तो हावरो एक जगह करनो पड़ी। हाँ, तो थने हावरे गयो ने कतरा साल व्या, थू मने की याद कीधी जको? हैं, थने कीकर आई मां वगर, हैं? अरे, थू ही कदी न कदी याद नी कर सके के मैं याद भी करूँ। अरे, कोई याद करूँ झमकुड़ी, तू के बाकी मारे तो हेंग दन रो घर रो काम। अरे, सुबह उठो ने रोटी करो ने, हाक करो ने, झाड़ू करो ने, पोसा करो ने, टाबरों ने स्कूल मेलो ने लावो ने, ट्यूशन करावो ने। अरे, हेंग दन मैं तो अणमी हाजू। जको मने तो याद ही नी आई, को करूँ? अरे, यूं घणी याद आवे थारी, करूँ कोई मैं? अरे, तो मारी ओरो काम, मैं की वठे अफ्रीका में, अरे, कठी रो, ननण में रो तो काम तो ओरो, हेंग ठी बोले कठी जाओ के जाओ जठी कागला तो काला रा काला है। हाँ, वरे बता, थारा हाल चाल कीकर है? ठीक है, बढ़िया है, हेंग घर में कीकर है? कोई बताऊं, अरे घर में हेंग हुलो कोनी है, तू के बाकी थारे तो पावणो रे धंधो ही कोनी बरोबर, ने मारी कोनी, कोई करूं। हाँ, थारे बता, थू कीकर है? अरे घर में तो घणो ही है, कोई बात री कमी कोनी, बाकी हाउजी ने होरोजी ने हेंग दन रोक टोक। अरे अतरा कंजूस है, अतरा कंजूस है, कदी न कदी कोई चीज नी लावा दे। कह दियो हूँ, अरे मारो फोन रो ठीकड़ो है के वो खराब पड़ियो। अरे 20 वाला बात करती करती बंद हो जाए, मैं कदी री केवूं उन्होंने कि मारो फोन लाई दो, फोन लाई दो। अरे ए एड़ा जोणे जेड़ा कमावे कोनी, ने माँ बाप कनूं हेंग दन मोंग मोंग ने लेवे तो पछे वे तड़कावे, वे केवे, थारे कठे सीजे, नी लावणो, कोई करनो, कोई नी। जको ए मने केवे, हाँ, नी लावणो, हाल हलाए जर हाला। अरे थने ठा है झमकुड़ी, ए एक वाला आपे पेको बार खेत में आपे गीती काकड़ियो खावा ने, पछे लारे दौड़िया ता ने केड़ी दौड़ी भाई, मारे तो लागी कमर जको मारे 3 दिन कमर हवल नी हुई। हाँ, थारे तो कमर ही लागी ने, मारे तो पग मुड़ी जियो के जको मारे हमें तक ही पग दुखे, वादला वे जणे। देखो थे बचपन री बातों केड़ी याद रे हैं, केड़ी भेळी रेवती ने हमें कठी मला रही जोंदा। मैं तो देख्यो थारो मणियारो देख्यो नी, कतरा ही साल वेगा। हाँ भाई, थू गोटा कणी आई ने जाए ने मैं कणी आऊं ने जणे आपे दोई कठूं मलो। हैं, ने हावरो ही घणो आगो आगो कर दियो ने आगो करे नी, मैं तो ठेठ बारे रेवूं जको वा कठी मला रही जोंदा। ले भाई रखूं, देख मारे तो हाउजी हाका करा ढूका। अरे मारे तो घणी जीव ने देण है, एक तार तू के बाकी कोई ना कोई। अरे वणो ने बैठो बैठो नी जक नी पड़े कि मैं बैठा रो बोला बोला, हाँ, हाँ। कोई ना कोई करबो करी। अरे मारे वो काम करी नी है, मारे गाबा लाया कोई, मारे फलाणो कीधो कोई, मने पाणी लाइन पावो। मैं तो हेंग दन तंग वे जाऊं। जण वास्ते माऊ कणी फोन ही नी वेवे। तू तो करबो कर फोन। हाँ, हाँ, करूँ, हमें टेम मली जणे नंबर मलगा के हमें करूँ। बा रखूं जणे। अरे हेंग घर पो भाळे, तू तो अठे है दिखे। अरे सासू जी, घर भाळा रो को काम, मैं अठी सूं, मैं कठे जाऊं पछे घर में ही तो थने ठा है। अरे थने ठा पड़े कि नी पड़े, बारे वरसाद आयो जोरदार, कणे वातो करा ढूकी, 1-2 घंटा वेगा थने वातो करती ने, मैं देखूं री हूँ एक तार, मैं के कोटा कणो ही वातो करे अतरी। ए थारा केवूं जको हेंग गाबा बारे भीना धोएड़ा। लेना आ मैं। अरे सासू जी, मारी ठेठ बचपन री फ्रेंड हती जो मैं वणू वातो करा ढूकी, ने हेंग गाबा भीनगा, अतराक थे पा लावता माए तो कोई वे जातो। क्यों? थारे मुंडा कन मैं काम कराने हूँ? जको थारे गाबा लेना हूँ मैं। मैं कठी वरसाद में पितळ गी हूँ, पड़ गी हूँ नीसी, तो अवेर करती भूंडी लागी न पछे। जा मैं हेंग फासा धोईजे ने हुकाईजे, नी जण भाई मन तो मारे वरसाद रा पाणी रा ए गाबा मन नी हुआवे। ए मसला मसला वासी हूकी तोई। लो, अतरी बात करने कोई गुनो कर दियो जको, हमें हेंग गाबा पासा धोणा पड़ी ने हुकावणा पड़ी। बींदणी, ए बींदणी, गाबा धोई दे वे तो थोड़ी सा वणाई लाई दे। भाई, वरसाद वरे जको एक तो ही लागे बैठो बैठो ने। थोड़ी सा पी लो, थोड़ा करकड़ा वे जाओ। हाँ, सासू जी बुलायो था मने? अरे, थने सा वणावा रो कियो ने थारे कोना में कोई ठेठी आयोड़ी कोई है? मैं थने कोई कियो सा वणाई लाव? अरे, वरसाद एड़ो जोर रो वरे रियो तो मने आवाज ही नी आई। मैं के कोटा कोई केवे जण वास्ते अठे पूछण आई थो कने। सासू जी ने सीधो जवाब देणो नी आवे, यूं नी कि भाई पूछ दियो तो कोई वेगो, नी हुणियो तो पाछो पूछ दियो नी। लो सासू जी, आ थोड़ी सा कड़क मीठी। सासू जी, आज कोई वणावो खाणा में? अरे बींदणी, यूं कर के आज तो बढ़िया वरसाद रो मौसम है के यूं कर ढोकळा वणाई दे तू। हाँ सासू जी, ढोकळा वणाई दो, ढोकळा खाधो ने घणा दन विया जको ढोकळा ही वणाई दो। सासू जी, मैं दूजी तैयारी करूँ जरा थे बैठा बैठा लसण सोल दो। हाँ बींदणी, लाव सोल दूं। हाँ बोलो भाभी। कीकर, ठीक हो? के हाँ ठीक हो माई। अरे कोई कोई करूँ, लसण सोलू री हूँ बैठी बैठी। ए बैठ बैठ रोटा कुण दे? काम तो करनो ही पड़े। हाँ, थने ठा है, बींदणी और मुंडा कने होरा नी रहणो है। के हाउजी थे लसण सोलो। जको वा एक काम वा करे ने एक काम म्हाकनू करावे। नीठा नीठा हम रेमो खावण थोड़ी देर बैठी तो के बैठा बैठा को करो, तो लसण सोल दो थोड़ो। जको मैं रोटी बणाई दूं। हाँ, मारी बेन ने फोन लगाई दूं। हेलो बेन, की करे? ठीक है? कोई वे रिया है? घरा कोम? हाँ, मारे ई घरा कोम ही से। हाँ, अरे वो आवती स, अरे वींदणी आवे तो ही थने ठा है। अरे वींदणी रे मुंडा कने कोम करो जणे वे, ई होरा रोटी कन कुण देवे? हाँ, लसण सोलू री बैठी बैठी। अरे वींदणी लाई ने देने गी है के हाउजी लसण सोलो। जण पछे सोलनो पड़े, नी सोलो तो कोई करो? अरे ना कियो वो तमार मुंडा सड़ जाए। जण वास्ते मैं तो सोलू बैठी बैठी लसण। हाँ, के तो करनो ही पड़े, पछे कोई करो? नी भाई बेन, थार तो हक है। हाँ, थार तो वींदणी बढ़िया आई। एड़ी वींदणी आई वे मारे तो मैं वने पग पा पूजूं। हाँ, हेंग घरो कोम लेन ऊभी आपसे तो कोम करे। अरे मोरे कोई करे? अरे मोरे कोई नी करे, झनाटी है, झन झन करबो करे एक तार। हैं, अने तो कोम इस नी निवड़े के। अरे मैं कहूँ तू कणे करा टूकी, थारो कोम क्यों नी निवड़े? हाँ, हाँ, कोम निवड़ा रो तो कोम इस कोनी। ने रे, जई जई फोन देखी, फोन रा ठीकड़ा में बसड़ा खाई, ने कोम इस नी निवड़े एक वजह रे। हाँ, तू यूं करे है? हेंगो रा फोन ले ले। हाँ, जणे कोम झट निवड़े। हाँ, काले हूँ मारी आ स्कीम करनी पड़ी। नी जणे तो निवड़ी कोनी। हाँ। हाँ भाई बेन, ए रखो हमें। अरे लसण लेने बैठी हूँ, बाकी लसण सोली, हमार मार होने आई न वाके एक लसण दो कोनी। अजे सोली कोनी ना, अतरोक सोली ने थे को एड़ा बैठ बैठ लसण ही नी सोल सकिया कोई ने। कतरी हाथ बात करी। जण वास्ते हम लसण सोले ने देऊ। हेलो, कुण, नैनकिया भाभी? हाँ, ठीक हो के? केड़ा वरसाद पाणी? जोरदार है? हाँ, मैं तो मोरी अठे वरे रियो है। हाँ, बढ़िया भाई, बढ़िया। अरे, बैठा थोड़ी हो जको। थे जाणो छोरे वींदणी आवे जो थे बैठा ही रो। अरे, बैठा नी रो, मैं काम करो। लसण सोलू री हूँ बैठी बैठी। वींदणी देने गी लसण सोलो। हाँ, आवो, आवो। सासू जी, ओ लसण मन दो, मैं सोल दूं। अरे, लसण तो अतरोक सोल्यो ने, कतरा जणा ने कह दियो ई। अरे, देखो थे सासू जी, चार कली नी सोली ने, हात जणा ने फोन करने कह दियो कि मैं काम करू री हूँ, मैं लसण सोलू री हूँ, मैं काम करू री हूँ। हैं? अरे, अतरो दिखावो नी करता वे तो कोई वे जाणा रो। हाँ, नी को जणे ठा को पड़े, हैं, वरे कदी कदी काम बढ़ाती रही। हाँ, यूं नी के मैं परी सोलू, हाँ, हाँ, डोकरी ने बेवा नी देणी, कोई न कोई काम बढ़ातो रहणो। अरे, हेंग सासू जी ने एड़ो इस लागे के वणारी वींदणी सोखी, वणारी वींदणी सोखी। अरे, आप आपरी वींदणी कनी सोखी नी लागे, दूजो री वींदणी घणी सोखी लागे। के नी के वा थोड़ी दूर वास्ते आवे नी, जको वा कह दे के हाँ लो सा न दो सा न, जको वा सोखी लागे। अरे, रोज भेळा रेवो जणा ठा पड़े के मो केड़ा हो न थे केड़ा हो। लो सा, थे अपर वीडियो ने लाइक कर दीजो ने सब्सक्राइब कर दीजो, ने कमेंट करने बताईजो। देखो, रोज रोज हेंग घर घर री कोणी एड़ी रेड़ी है, हेंगो री सासू यूं ही से के घर री वो तो खारी जहर लागे, बाकी दूजो री घणी मीठी गट लागे, के नी नी वा बढ़िया है।